हम संतोष पागल ना मारो देख के फेंक के लगवा लाहू फेंक लगवा अशोक सिंह के माथा चाटे जबरदस्ती डांड मारो तारे पोरे पोरे वीडियो रे कुंवर जी आ कुंवर जी के है पायल नृत्यांगना कुंवर जी एक के साथ सुत रहे लो भैया हो मेटर कहां पहुंचल कुंवर जी का कहले का अपन हाथवा ओकरा एथिया पर ध देले आहे गंगुरी को के कहता रे कि ये रास्ता कहां जाएगा तने पहलवा हाथवा हटा देलस आई अपन हाथवा उनका एथिया पर ध देलस कहता कुंवर जी इसी से पूछ लीजिए रोज अप डाउन करते रहते रोहानी देख के तरह लोग हंसता एकदम चहचहात रहता है बुढ़ारी अवस्था में का जरूरी बा अब नाच होते नहीं थे तो हई कहला के का जरूरी बा तो 10 रुपया देख के छिछड़िया मत काटो चाचा नाचो तो बारे तो बुझाता कि लैट्रिन को के छिड़छिड़िया कट लो ए भाई आपका मैटर क्या है आप जिस अवस्था में है उसी अवस्था का गीत संगीत पेश कीजिएगा दर्शक को अच्छा लगेगा अब डार चलते नहीं बुझाता उंगली से टेलेला कहानी आ कहत रे कि तू आगे से नचब तो हम पाछे से नाच बुझाता कि पलक चाटता रह तू लोग मत बोला पाछे से पाछा ही लाइक बरले बड़े पाछा ही कन होवे नचवाइन कर पाछा ही के ज्यादा चलेला ऐसे ही बतिया कहले भजन कीर्तन करे के समय है बा सब है बा सीसीटीवी कैमरा के सोजा चक्कर पकड़ कर बोतल लाग जाई बोझा एक दिन के बाद औरो हो दोनों जना साथ ही सुत रहे साथे कुंवर जी आ कुंवर जी के है पायल नृत्यांगना कुंवर जी एक के साथ सुत रहे लो भैया हो मेटर कहां पहुंचल कुंवर जी का कहले का अपन हाथवा ओकरा एथिया पर ध देले आहे गंगुरी को के कहता रे कि ये रास्ता कहां जाएगा तने पहलवा हाथवा हटा देलस आई अपन हाथवा उनका एथिया पर ध देलस कहता कुंवर जी इसी से पूछ लीजिए रोज अप डाउन करते रहते सबे बा सीसीटीवी कैमरा के सोजा चक्कर पकड़ कर बता लाग जाई बोझा अरे हवेली ला धारी ली करे ले गजब के आ पोरे पोरे वीडियो रिकॉर्डिंग होता सब ए कुंवर जी हम संतोष पागल ना मारो देख के फेंक के लगवा लाहू फेंक लगवा अशोक सिंह के माथा चाटे कहावत हो हत गोला मारू डांस परफेक्ट होके के चाहिए सही बात बा जबरदस्ती देखिए परफेक्ट डांस होई कोनो डांस करम परफेक्ट होई देखा के बा गमछी है डांड में बनल काहे खातिर ई बिना डांडो में बहले हम नाच देते लेकिन ई तनी बना गल त और नीमन लागे त गोलमा बाबा आदम के जमाना के सैड सॉन्ग चलत रहल बिल्कुल हमरा पसंद ना आई सैड सॉन्ग होखे त बुझाए कि हां होता
परिवारों खातिर गाना गाइब जा जौन उपलक्ष्य में बानी जा न पर कुछ चर्चा भइल बा न पर कुछ बात भइल बा जौन उपलक्ष्य में बानी हो एहू उपलक्ष्य में गाना होई लेकिन को पैसा ली करे देखो तो प्रोपराइटर गुड्डू जी आदित्य फर्नीचर हाउस नोट हमारे यहाँ फैंसी पलंग गद्दा ड्रेसिंग सोफा कुर्सी डाइनिंग टेबल अलमीरा इत्यादि फर्नीचर के थोक एवं खुदरा विक्रेता पता पासीखाना रोड अहिरपुरवा आरा भोजपुर लेकिन तब 500 रुपए हमरा का पुरस्कार दे देनी भैया के बार बार फॉलो की करो आशीर्वाद की प्रतीक्षा लाग रही नारायण जी से ये कामना करो जहाँ रही बना रही रवा तो सैड सॉन्ग होई लेकिन एक बाद जान उपलक्ष्य में बानी जाओ पर चर्चा होई रउआ जो एगो गाना गौले बनी तो एगो गाना के जवाब दे लड़की जब रोई आ लड़की जब बोली अंतर हो जाए अंतर हो जाए हम ना कहब ए भाई चाचा तो चीन गई रहुआ कैसे पता बा महाराज जकार्ता होकर रउआ ऐसा कहो ली यही पर 500 खोजवा लड़के में चिन्हाई ना चप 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 उ का है ना है अब भगवान जानो खोल के तो कोई देखत नहीं के हमू नहीं खी जानत और रउआ नहीं खी जानत हो ना हो रउआ तना गारंटी के साथ कहत नहीं कहू भेट मुलाकात भइल बता भय रहे ई राउर मैटर बा हमारा खातिर तो कलाकार बारी भाई हम उनका के कहे कुछ बोले जाए सही बात बा जलालपुर में कइले रहे अच्छा अच्छा सेमरिया में गाड़ी चलैले हेलमेट लगैले रहनु चाचा ई गाना के फरमाइश